झारखंडी जोहार साथी मन, मोई कृष्णा रौरे देखत ही अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। साथी मन, झारखंड में जे सीजीएल परीक्षा में नागपुरी पेपर में साहित्यिक निबंधकार के रूप में जे आधुनिक कवि मन कर आठ गो के चर्चा करे है, उकरे में आज हमरे डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी के चर्चा करब। इनके शॉर्ट में या छोट रूप में के डॉक्टर बीपी केसरी भी कहे ना। साथी मन, ये महान शिक्षाविद और लेखक रहे। यह नहीं, ये झारखंड अलग राज्य के आंदोलन के प्रमुख नेता रहे, यानी मुद नेता रहे। और यही नहीं, डॉक्टर बीपी केसरी अपन सृजन और शीलता और रचना धर्मिता कर चलते नागपुरी साहित्यकार के तो इजोत करते रहे, मुद्दा हिंदी और अंग्रेजियों साहित्य में अपन झंडा गाड़ रहे। इसन बहुमुखी प्रतिभा कर धनी केसरी जी कर जन्म देखल जाए तो 1 जुलाई 1933 के पिठोरिया रांची में होए रहे। जब पुरना बेरा पिठोरिया रहे, वहाँ होए रहे, अखनो यहाँ है और ब्रिटिश भारत में होए रहे, यानी भारत गुलाम रहे सेखनी। इनका निधन 14 अगस्त 2016 में निमोनिया बीमारी से होए रहे सेखनी, 83 बरस कर रहा है। इनकर ब्याह शांति केसरी से होलक। इनकर से दुई गो बेटी छुआ, एगो बेटा छुआ रहे। बेटी छुआ में डॉक्टर सविता केसरी, डॉक्टर सीमा केसरी है और बेटा में संजय कुमार केसरी। इनकर घर में सोबे पढ़े लिखल है, सोबे विद्वाने है। कहूँ तो काले की सब पीएचडी कर रहा है। इनकर बाप का नाम देखो तो शिवनारायण साहू और माय का नाम लगन देवी रहे। इनकर शिक्षा की शुरुआत पिठोरिया गांव से होलक। बाकी बात है तो रोरे जब देखब, जब ये आगे पढ़े के लिए आल है तो रांची आ गए और रांची विश्वविद्यालय रांची में हिंदी में एमए कर ले और ये से पीएचडी कर ले। 1971 में देखब नागपुरी गीतों में श्रृंगार रस विषय में शोध कर ले, जे आगे चलकर किताब के रूप में छपलक। यह नहीं साथी मन, देखब तो इनकर जे देखब तो 1957 में एमए पास कर रहे और गणेश लाल अग्रवाल कॉलेज डाल्टनगंज हुआ सहायक प्रोफेसर के पद में काम करे लागल। और देखू साथी मन, इन एक तरह से एकर पेशा का हो गया तो ये प्रोफेसर रहबे करे, लेखक और विद्वान रहे, झारखंड आंदोलन कर या झारखंड अलग राज्य कर महान प्रणेता भी रहे, यानी नेता रहे। और ये इकर भाषा जरे हिंदी और नागपुरी रहे। ये तो देखो साथी मन, 1980 में रांची विश्वविद्यालय में जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग कर स्थापना डॉक्टर रामदयाल मुंडा बटले करल गेलक और यानी के मानल जाला कि वह कर रहे और ये सहयोगी भी रहे और हियाँ इनके बुलाल गेलक, यानी डाल्टनगंज से गणेश लाल अग्रवाल कॉलेज बट से इके हियाँ बुलाल गेलक जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग कर स्थापना करल बाद और हियाँ के प्रभारी पद देवल गेलक और अध्यक्षों पद पे काम करल। जब इकर उम्र सिराय गेलक, यानी सेवा करते सेवानिवृत्त हो गेलक, तब पिठोरी में अपन जनाना श्रीमती शांति केसरी कर साथे साथ 17 फरवरी 2002 में नागपुरी सेवा संस्थान के स्थापना करल। एगो ई पुस्तकालय रहे जहाँ ढेर पुस्तक मने हियाँ रहे और यहाँ शोभे बरन के पुस्तक मने बहुते भरल है। इकर में देखत ही रोरे मने आदिवासी और क्षेत्रीय भाषाओं में 520 किताब मने आए और अंग्रेजी साहित्य कर 515 किताब मन और 192 पत्रिका मना है। हिंदी साहित्य कर 1556 किताब मना है। नागपुरी भाषा कर या नागपुरी कर 3392 पत्रिका मना है। नागपुरी भाषा का 67 कवि मन के 117 देखब कविता मना है। इहो नहीं, 645 नागपुरी कवि मनक जीवनी और उ मनक रचल 35,000 कविता और 4000 देखू, यानी कहे के माने 4000 कविता, लोकगीत कहू, यानी गीत कहू, 4000 लोकगीत यहाँ भरल है। तो ऐसा बहुते किताब मने यहाँ भरल है नागपुरी, हिंदी, अंग्रेजी सोबे कर, जेकर से रोरे अपन अध्ययन करके शोध भी कर सकीला। मुद्दा इनकर नागपुरी और हिंदी और ये में लिखल, खासकर नागपुरी में लिखल देखू एते भरल है, एते भरल है, जेकर चलते इनके मुद योगदान के चलते ढेरे सम्मान मिल रहे हैं। विक्रमशिला शिला देखब विद्यापीठ भागलपुर से मिले हैं सम्मान। विद्यासागर सम्मान भागलपुर विश्वविद्यालय बटले 1982 मिल रहे हैं। लोक सेवा समिति बटले झारखंड रत्न सम्मान 1999 में मिल रहे हैं। भारतेंदु हरिश्चंद्र सम्मान 2003 में मिल रहे हैं। झारखंड गौरव सम्मान 2009 में मिल रहे हैं। राजभाषा सम्मान 2010 में मिल रहे हैं। रांची दूरदर्शन केंद्र सम्मान 2010 में मिल रहे हैं। झारखंड सरकार बटले life time achievement पुरस्कार 2011-12 मिल रहे हैं। ई पूछ सकेला और मन के बहुत मुद है स्थान राखेला कि डॉक्टर बीपी केसरी के life time achievement सरकार झारखंड सरकार बटले कहिया मिल रहे हैं? तो 2011-12 में मिल रहे हैं। अखाड़ा सम्मान 2013 मिल रहे हैं और साहित्यकार सम्मान साहित्य के रूप में देखा थी तो बजेंद्र मोहन चक्रवर्ती साहित्य सम्मान 2014 में मिल रहे हैं। केसरी जी कर नागपुरी में लिखे कर अगर देखल जाए तो 1953 में नागपुरी के खोज और संग्रह में लागल रहे। जखनी गीत उत गात रहे, गांव घर में बोलत रहे, तो इनकर रुझान बढ़े लागल। इनकर बहुत से रचना में नागपुरी भाषा साहित्य के बारे में आदिवासी पत्रिका मन में छप रहे और ये इनकर मूल रचना मन के हमरे हियाँ छोट करके देखत ही। आगे वीडियो में पूरा एकर रचना मन के हमरे देखब। तो यहाँ जे रचना हमरे देखत ही कुछ रचना मन के, तो नागपुरी भाषा साहित्य ई निबंध संग्रह है के, साहित्य के तत्व आयाम, साहित्य सिद्धांत है के, फिर झारखंडी भाषाओं की समस्या और संभावनाएं है के, और छोटा नागपुर का इतिहास कर इतिहास, कुछ सूत्र कुछ संदर्भ, झारखंड आंदोलन की वास्तविकता, चरित्र निर्माण सिद्धांत और प्रक्रिया, झारखंड के सदान जाति, वैज्ञानिक अध्ययन, मैं झारखंड में हूँ यात्रा संस्मरण है के, ओम विश्वविद्यालय नवा व्यंग्यात्मक निबंध है के, कवि रत्न शारदा प्रसाद एक अंतरंग आकलन। तो साथी मन, ये डॉक्टर वीपी केसरीकर हमरे एक छोटा सा ये छोटू सु कहूँ, एकदम छोट ले यहाँ देखत ही वीडियो में भाग एक में। आगे भाग टू में एकर लगभग लगभग सोभे रचना मन के हमरे चर्चा करब। तो साथी मन, ये वीडियो को रोरे जरूर बार बार देखूं और देख के समझू, अपने आप के एग्जाम में तैयार करूं और वीडियो की जरूर देखूं, कमेंट करूं, लाइक करूं, शेयर करूं। शेयर करब तो और दूसरा दूसर मन जगह ऐसा वीडियो जाए तो मन के भी एकर से फायदा होई और सब्सक्राइब जरूर करूं। झारखंडी जोहार।